संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। आज हरे पंचमी, जैसे कि नवरात्रि चलत हे अउ आज पंचमी हरे। मैं अपन ब्लॉग ला अभी से शुरू करत हूँ। अभी बजत हे 11:30। रोज तो सुबह जो है नहा धो के पूजा कर लेत हूँ, पर जो पहला दिन पंचमी के दिन अउ अष्टमी के उपास रहत हूँ कि आप मन ला बताए रहूँ, तो ओ दिन थोड़ा सा मोर लेट हो जाथे, काबर कि जो है पूजा करे में लेट हो जाथे संगवारी हो। तब बस अपन ब्लॉग जो स्टार्ट कर दे हूँ मैं हा। अउ ए ब्लॉग में आप मन ला बहुत कुछ जाने ल मिलही, बहुत कुछ जो है आप मन ला सीखे ल मिलही। ये मोर मतलब प्रयास है कि मैं आप मन ला जो है देऊँ बहुत कुछ जो है सीखे बर, अउ जो भी मोला आथे वो आप मन से शेयर करूँ। त अभी जैसे कि बजे हे 11:30, अउ मैं जो है पूजा अर्चना अब करने वाला हूँ। मैं सोचा चलो आप मन से पहले बात कर लेता हूँ, ओकर बाद जो है मैं फूल तोड़े बर जाहूँ। जैसे कि एकर पहले वीडियो में आप मन देखो मोर फुलवारी ला छोटे से, त ओकर मैं फूल तोड़े बर जाहूँ संगवारी हो, अउ ओकर बाद जो है पूजा अर्चना करूँ माता के। त चलो संगवारी हो, मैं कर लेता हूँ दिया बाती। जैसे कि आप मन देखत हो, आज ही पंचमी, अउ पंचमी के जो है पूजा करत हूँ। वैसे तो पूजा अर्चना रोज के होथे। त बस ये देखो मोर माता के आसन ला, अउ एकर मैं कर देथव पूजा अर्चना। अउ आज तो मैं भोग नहीं बनाओ संगवारी हो, हे मैं हा एप्पल चढ़ा दे हूँ, मतलब सेब ल चढ़ा दे हूँ। वही चलो टीका लगा देथन माता के, अउ बहुत अच्छा लगथे ना, जैसे पूजा अर्चना करबे ओकर बाद बहुत ज़्यादा खुशी मिलथे, मन एकदम शांत हो जाथे। त माता के मैं लगा डरो, अब मोरो में मैं लगा लेथव। त ये मोर पूजा होगे संपन्न संगवारी हो। चलो संगवारी हो, मोर पूजा अर्चना होगे। जैसे कि आप मन देखत हो मोर माता के आसन ला कतेक बढ़िया लगत हे। दिया जलाए के बाद मन एकदम शांत हो जाथे, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। त बस होगे हे। अउ एकर बाद जो है मैं आप मन ला कहूँ कि चांदी के सामान ला आप मन ला साफ करे के तरीका बताहूँ, बहुत ही आसान तरीका, जैसे कि त्यौहार नजदीक हे। त चलो पूजा अर्चना होगे, अब जो है ओला शुरू करथन। आप मन देखो कि कैसे मैं आसान तरीका से चांदी के पायल ला या चांदी के जो भी सामान होही, आप मन के चांदी के मूर्ति होही या फिर सिक्का होही, ओला आप मन ह इसने यही तरीका ले साफ कर सकथव। अउ एकर बाद जो अगर आप मन ह देखना चाहो तो मैं हा गोल्ड ज्वेलरी यानी कि सोना के ज्वेलरी हे, सोना के हमर जो आभूषण हे, तेला कैसे साफ करना है, वहू ला मैं बता दूहूँ। पर बहुत ज़्यादा कमेंट आही, तब मैं बताहूँ, काबर कि मैं वीडियो डाल देथूँ, आप मन देखो नहीं। त आज मैं आप मन बर लेके आहूँ चांदी की ज्वेलरी ला हमन ला कैसे साफ करना है। त चलो देखो मैं कैसे साफ करथूँ। त चलो संगवारी हो, जैसे कि तिहार बहुत ज़्यादा नज़दीक हे, त आज मैं आप मन ला चांदी के आप मन के जो है गहना है, ओला साफ करके बहुत ही आसान तरीका बताहूँ, हमर देसी तरीका बताहूँ। कोई भी ज़्यादा सामान की जरूरत नहीं पड़े, सिर्फ दो सामान के आप मन ला जरूरत पड़ही। त एकर में हम मोर पायल मन ला ले ले हूँ संगवारी हो। चलो शुरू करथन, एला कैसे साफ करना है, आप मन भी देख लो और इसने आप मन भी घर में आसानी से साफ कर लो। त एकर मैं ह गैस ला चालू कर देत हूँ और एकर बर मैं ले हूँ, का कर ले हूँ, अभी आप मन ला दिखाहूँ। अभी मैं गंजी ले हूँ संगवारी हो, ओमे मैं ह डाल दे हूँ पानी, और पानी ला थोड़ा गर्म होन देना है। मैं ले हूँ निरमा, यानी कि जो डिटर्जेंट पाउडर होथे ना, ओला अउ चाय पत्ती ले हूँ। त पानी हल्का से जो है गर्म होगे, ओमे मैं डाल दूँ चाय पत्ती और डाल दे हूँ मैं ह डिटर्जेंट पाउडर। कोई भी आप ले सकते हो, घड़ी निरमा ले सकते हो या फिर टाइड ले सकते हो, जो भी आप मन ला लेना है आप मन ले सकते हो। मैं एकरा टाइड ले हूँ। त चलो संगवारी हो, एला बढ़िया से खौलन देना है, जैसे कि हमन ह वॉशिंग पाउडर ला डाले हन और चाय पत्ती ला डाले हन ना, एक एक चम्मच ले रहूँ मैं दोनों ला। और एला थोड़ा खौलन देना है और खौलथे ना, तेकर बाद हमन ला डाल देना है पूरा हमर चांदी के सामान ला। ये बात के ध्यान रखो, एमे बिल्कुल भी गोल्ड ज्वेलरी यानी कि सोना के आभूषण ला नहीं डालना है आप मन ला। ये सिर्फ चांदी साफ करे के ही तरीका हरे। एमे सिर्फ चांदी के ही सामान मन ह साफ होथे संगवारी हो, सोना वोना ला आप मन मत डालहू। त ये देखो संगवारी हो, एला बढ़िया से उबालना है कम से कम 10 से 12 मिनट। 10 से 12 मिनट जे हे बहुत अच्छा से उबालना है। और उबाले से का होही, एकर जो अंदर के गंदगी रही ना जितना भी, वो पूरा छूट जाही संगवारी हो। अब एकदम साफ हो जाही आपके जो है चांदी के गहना ह, अउ बहुत सुंदर दिखथे सच में। अगर आप ह सोनार ला दुहू साफ करे बर, अउ बहुत ज़्यादा पैसा भी लेथे, अउ मोती वगैरह मन भी निकल जथे, त एक घर में आप आसानी से कर सकथो। एमे मोती वोती मन ह नइ झरे, बहुत अच्छा जो है साफ हो जाथे। त चलो संगवारी हो, 10 से 12 मिनट हो गए एला खौलत हुए, त एला मैं ह उतार लेथव, अउ आगे का करना है आप मन ला बतात हव। त एदे उतार ले हव, अउ ए गरमेच संगवारी हो, एला ठंडा नइ करे हव, एला ठंडा पानी वानी कुछु नइ डालना है। चिमटा के सहायता से मैं एला नीचे में निकाल लूँ सबो ला, सबो पायल ला। अउ एमे जो भी चीज़ आप मन ला चांदी के गहना बिछिया डालना है, जो भी डालना है आप मन डाल सकथव। अउ ये आप मन देख सकथव, अइसने आप मन ला निकाल लेना है। अउ एकर बाद जो है एक ठन ब्रश लेना है, जो हमन हमर टूथब्रश जो घसथन हमन ह घर में, वही सब वही लेना है। एकर जगह अगर आप मन कर बड़े वाले ब्रश जो कपड़ा वाले होथे ना, ओला भी आप मन ह ले सकथव। त देखो संगवारी हो, अइसने रखना है। अउ जो पानी हमन ह उबाले हन, वही पानी में ब्रश ला डुबा डुबा के अइसने हमन ला जो है बढ़िया से साफ कर देना है। एकर से होई का, थोड़ा बहुत भी हल्का फुल्का अगर गंदगी बचे होही ना पायल के अंदर या कोई भी गहना के अंदर, वो साफ हो जाही। त आप मन देख सकथव, रिजल्ट आप मन ला पास में दिखाहूँ मैं ह, ताकि आप मन ला बहुत अच्छा समझ आ जाए। अउ ये आप मन ह मोटा वाले पायल ला देख सकथव, एक ठन पायल कतेक काला दिखत हे, एक ठन कतेक साफ दिखत हे। बहुत ज़्यादा फर्क पड़थे। अउ एकदम जे हे आसान तरीका हे, केमिकल वेमिकल बिल्कुल भी हमन यूज़ नहीं करे हन, सिर्फ हमन ह चाय पत्ती अउ निरमा यूज़ करे हन संगवारी हो, जेकर से बहुत ही अच्छा से साफ हो गे। अउ केमिकल में जब हमन देथन सोनार ला, ओमन साफ करथे, त ओकर से होथे का, धीरे धीरे करके हमर पायल में जो है पोल आना चालू हो जाथे, मतलब एकदम गैप गैप हो जाथे, दुरिहा दुरिहा हो जाथे। आप मन देखिए ऊपर, एमे नहीं होय संगवारी हो। मैं ह अपन मोटा वाले पायल ला शायद मैं 8 से 10 बार साफ कर डरे हूँ, अभी तक इसे कुछ भी परेशानी नहीं आए है। अउ आप मन देखिए हो, जो साफ करे हों ते पायल अउ जो साफ नहीं होए ते में आप मन अंतर देखियो संगवारी हो, कतेक अंतर हे। त अइसनेच हमन ला घस घस के साफ कर लेना है दोनों साइड से। मैं सोचेंव कि चलो तिहार नज़दीक हे, त एला आप मन ला आज दे देथंव रेसिपी के जगह, काबर कि रेसिपी तो हमन रोज बनाथन खाथन, त एल भी जरूरी हे आप मन ला, जइसे कि आप मन ह अभी तिहार बारे लॉकडाउन चलत हे, जेमे हर चीज़ हमन करवा सकन, ए ह पॉसिबल नहीं हे। काबर कि ए समय में कभी दुकान खुलत हे, कभी नहीं खुलत हे, या फिर सब घर में रहना चाहत हे, जाना भी नहीं चाहत हे, जब भी ज़्यादा काम आथे तभे जात हे। त ओकर सेती मैं तो हमेशा अपन चांदी के गहना ल अइसने साफ करथंव, सोना के गहना ल भी करथंव अलग तरीका से। अगर आप मन ला वीडियो चाहिए होही त आप मन कमेंट करो, मैं जरूर बताहूँ। त ए देखो संगवारी हो, पीछे आगे दोनों साइड से बढ़िया से एला साफ कर लेना है घस घस के ब्रश में। अउ ए टूथब्रश के बात मैं काबर करे हूँ, काबर कि एकर जो ब्रश होथे वो नरम होथे, तेकर सेती एकर से मीना वीना ह नहीं झरे। अगर आप मन बड़े वाले ब्रश के इस्तेमाल करो त हो सकी कि ओकर से मीना वीना झर जी, जो नग वग लगे होही पायल में ओहा, तेकर सेती। त इही में आप मन साफ करो बहुत अच्छा से, ए हो जाही साफ। त ए देखो संगवारी हो, हाथ में रखे से एक एक बार जे जग नहीं होए रही ना, काला लगी, ओ जग ला आप मन ह अउ कर लो दबा दबा के। त बहुत अच्छा से मोर पायल साफ होगे। चलो एला धो लेथन, ओकर बाद मैं आप मन ला दिखात हूँ। त ए देखो संगवारी हो, कतेक फर्क पड़िस हवे। पहिली आप मन देखे रहेव अउ अभी आप मन देखव, कतेक फर्क पड़े हे पायल में। बहुत ज़्यादा जे साफ साफ दिखत हे एकदम, अउ पूरा मैल निकल गे हे। बहुत पुराना पुराना ही पायल हरे एहा। त आप मन अंतर देख सकथो। संगवारी, आप मन ह हमर जे हे पायल ह, चांदी के जो भी हमर गहना है, हो गे एकदम बढ़िया क्लीन, एकदम बढ़िया साफ। आप मन भी ए तरीका ला आजमा के देखो, आप मन ला जरूर पसंद आही। चाहे आप मन के पुराना से पुराना लच्छा होय, काबर कि हमर छत्तीसगढ़ में तो अधिकतर मन ह लच्छा पहिनथे। लच्छा होय, पैरी होय, जो भी गहना होय, कमरबंद होय, जेला आप मन ह अउ कुछ नाम से जानत होहू, अउ मैं कमरबंद के नाम से, जे कमर में पहिनथन ना, वो सब चीज, वो सब गहना ला आप मन ह ए तरीका से साफ कर सकथव। बस आप मन ला जरूरत पड़ही बड़े बर्तन के, बहुत सारा लो तो बड़े बर्तन के जरूरत पड़ही। अइसनेच करहू आप मन, 10 मिनट तक खौला लूहू, आराम से यह साफ हो जाही अउ बहुत सुंदर चमकही। जैसे कि आप मन ला रिजल्ट दिख गे हे मोर पायल मन पहले कैसे रहिस हे अउ बाद में कैसे हो गे। त आज कोई रेसिपी वगैरह आप मन से शेयर नहीं करे हों, हमेशा तो रेसिपी करथों संगवारी हो, कभी कभी जो है बात घलो कर लेना चाहिए। त कैसे लगथे आप मन ला मोर वीडियो छत्तीसगढ़ी हमर बोली में, मोला कमेंट करके जरूर बताया करो। आप मन के कमेंट के मोला इंतजार रहिथे, बहुत बढ़िया लगथे आप मन के कमेंट पढ़ के, बहुत ज़्यादा मतलब खुश। त अभी बज गे संगवारी हो शाम कन के 4, अउ मैं ह सिलत रहेंव मोर ब्लाउज ला, जैसे कि करवा चौथ नज़दीक हे, अउ ओकरे बर मैं ह मोर ब्लाउज के जो है तैयार करके रखत हूँ। अभी घर के भी साफ सफाई मोला करना है, त मैं ह सोचे हूँ कि ब्लाउज ला जो है पहले सिल के रख देथों, ताकि बाद में मोला दिक्कत मत होए, इससे कहिके। तभी एदे मैं सिलत हूँ, मतलब सिला गे मोर ब्लाउज हा। अब एला मैं करत हूँ फिटिंग, अउ एमे अस्तीन में मैं डिज़ाइन डाले हूँ, तेकर वीडियो ला मैं अपन दूसरा चैनल में अपलोड करे हूँ, माई आर्ट माई हुनर में। लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूहूँ, एकर बाहाँ के जो डिज़ाइन बना हो तेकर आप मन देख लो। त ए देखो संगवारी हो, मोर ब्लाउज जो है सिला गे अउ फिटिंग में हा डाल दे हूँ, फिटिंग हो गे। त ए देखो आप मन हा कैसे दिखत हवे, अस्तीन में डिज़ाइन डाले हूँ। अउ गला में डिज़ाइन डाले हव पीछे में, अउ कतेक सुंदर लगत हे। आप मन ला अच्छा लगिस कि नहीं लगिस, कमेंट करके बताओ। त चलो संगवारी हो, मिलत हव जल्दी एक नया वीडियो के संग। तब तक ले जय जोहार छत्तीसगढ़, नमस्कार संगवारी हो, मिलत हव जल्दी एक नया वीडियो के संग।